कई बार कह ली थी, अक बेबे इन्नै धो दिया करे जमा, इसे काले हो जाए चिकने में। न्यू करिए बेबे, तू 10 एक दिन में आ जाइए, ठीक सै ना? अरे आ जांगी। आ जाएंगे मौसी। हाँ भाई। चलूं मैं तो। भाई ठीक सै, जा। अर ये जुए जावे ना खेल्या कर बेटा, बर्बाद हो जाएगा। मौसी छोड़ दिए। छोड़ देगा तो भाई बस जाएगा, अर ना उजड़ेगा टेम तै पहले। ए माँ, न्यू गैल ना पड़्या करते। आया जब भी ये बात थी तेरी, जावै है जब भी ये बात है तेरी। अर सच्चे भाई रे। हाँ। एक मिनट रुकिए, माँ नै न्यू कही थी, अक वे दो सूट ले रखे हैं मन्नै, न्यू बोली उड़ै सिमवा दूंगी, वा पन्नी देणी भूल गई, ईब ल्याई ठा कै। भाई, इसनै तो गुस्सा उठै सै, बड़ा आदमी का तो हक हो सै कहण का, अर समझणा सै भाई तन्नै देख। सही बात कह है, बड़े बूढ़े तो समझाए सकै हैं, अर वो अगला की आदत हो है, बाकी मौसी साहब कोई वो कोनी। ले, ये दे दिए, और आऊंगी ना जब ले आऊंगी अपने उल्टे, हैं? हाँ, जो ना सिमे पाए तो फिर तू कलेश करेगी। 10 दिन में तो माँ आवेंगी। माँ। हाँ भाई। वो आ गया, और मेरे पर पी लिया था कल। हाँ। वो दे। अरे ना, ल्या दे बेटी, अलमारी में धरी सै। ले आओ। तावळी ल्या के दे भाभी। ए, तावळी ल्या दे बेबे, कितना कड़ा टेम सै। बैठ जा, जा, खाट पे। हाँ भाभी, मैं तो जाऊँ और क्यों? ये बात है, आए हुए दो चार दिन और रह जा। दो रात तो डट गया ही बे, इब आड़े बस जाऊँ। फिर आ जाएगा भाई, की बात कोन्या। और घणे काम समझा। और भाई, काम में ध्यान लगाइए, ठीक सै? मन्नै तो इसमें धर राखे थे बैग में, पाए कोन्या। पाए कोनी? के कहण लाग रही बेबे? आड़े धरे होंगे बेटी, दाऊं देख ले। दाऊं देख लिए बाबू। दाऊं देख लिए कोनी भाभी, देख के ल्या दे तावळी ही। मैंने को बड़ी मुश्किल तै कढवाए थे उस पे। हाँ तो फिर मैं के झूठ बोलूं? और कल तू बड़ भी रहा था कमरे में, अलमारी भी खोल रहा था, ले गया होगा तू। मैं तो कपड़े लेके गया था भाई माँ। के बोलण लाग रही बेबे तू ये? ले गया होगा बोले तू, फिर आज क्यां तै मांगै जाइयो, लेके जावै तो। हाँ तो बोहड़ के न्यूए नाम टिकवाण का मारा। ले। अच्छा, मैं ये नाम टिकवाऊंगा तो मैं दूंगा क्यों भाई माँ? भाई बेबे बहुत एडवांस चाल रहा सै जमा। तो तेरे भाई तै पूछ पाछ ले, वो ले गया होगा, उसने देखे होंगे फिर। कोन्या इसमें तो रुपये ही हम धरे थे मन्नै तो। भाई माँ, मैं तन्नै कहूँ था, तू ये धर ले इन्नै, ना धर देगी ठा के अलमारी में। दाऊं सा धर दिया कर, इब छोड़ देने सैं उसके। 20 ढाल के काम रहे सैं मेरे तो। बता, एक इस अलमारी के धोरे चिपक के बैठी सूं के मैं। इस तै बूझ ले भाई, कदी इसने धर दी हो। हेलो। हाँ, कैसे? अरे प्रदीप, कड़े जा रहा है तू? भाई, मैं तो को काम जा रहा हूँ, बोल। काम जा रहा है तो वो अलमारी में वे रुपये धरे थे, वे आपने ठाए हैं के? मैं रुपया के करूँगा? तो ले जरूर, तुम बता के जाऊँ रे। तो फिर कड़े गए वे अलमारी में तै? मैं अलमारी गेल ले हांडूं हूँ, अगर अलमारी का चार्ज मेरे धोरे है। मैं तू देख क्या? ओ भाई, वो रुपये दिए थे मैंने कल लेके ना। देख ले। वो दुकान वाला ने कही थी ना, मेरे पे रुपये लेके तेरे धोरे धर लिए, सवेरे ले दिए। इसे कड़े गए भाई, घर तक करड़े काम हो गए भाई। मन्नै कोनी बेरा, मुकेश ओड़े देख लियो। एक जगह एक आदमी धरने चाहिए, सारे हाथ में नहीं होने चाहिए। सारी अलमारी छान ली, कित्ते भी तो कोनी। के घर निगल गया, के खा गया, के पैर लाग गए उनका। सारी अलमारी नमा के मन्नै सारी जगह न्यारे न्यारे रुपये धर रखे थे। जब कहन लाग रही, इस बटुआ में धरे थे, इस बटुआ में सैं कोन्या इब। तो न्यू कहने तै काम चल जाएगा भाभी, 52,000 रुपये थे, क्या भी पूरे कोनी हो अपने पे तो। हाँ तो मन्ने के कदे 52,000 देखे हैं, बोली बात करन लाग रहा। तो बेबे तेज तेज क्यों बोल रहा है, देख ले किते पा दे। अरे मौसी मैं तो चालूं, मेरी बस लगड़ जाएगी। हाँ तो कोई बात कोनी बेटा, तू चल्या जाइए, एक बार 2 मिनट रुक जा बस। 2 मिनट? हाँ, छोड़ दे ये। बैग का के करेगी? बैग में किमे देखना सै बेटा। बैग में क्या देखेगी तू? इतनी ना उछले, ये दूध का दूध और पानी का पानी हो जाएगा। ये अच्छी बात ना मातरी, के दूध का दूध और पानी का पानी करेगी तू? मेरे भाई ने चोर बतावे है। डाट लेगी दे ही 2 मिनट। जुआ खेल है भाभी, के बेरा ले लियो इसने। के भरोसा? इसका? मुकेश, एक बात बताओ, जुआ खेलूं तो फिर मैं रिश्तेदार के रुपया खेलूंगा के? अरे भाई, फिर देख लेन दो, होंगे तो ठीक सै, ना होंगे तो किमे बात कोन्या। हाँ, तो फिर देख ले बे। हाँ, ये बेरा पड़ जाएगा। के होया? कोनी पाए रुपये? इसमें तो कोनी बेबे। तो माँ, इसमें कोनी, या बात कहण तै काम तो कोनी चालै, पीसे तो चाहिएंगे। तो कित तै ल्या के दूं? तेरे तै दिए थे भाभी, बावली बात नहीं करया हाँ, तो मैं भी न्यू कहूं, दिए थे तो मन्नै इसमें घाले थे, अर कोन्या। ये पैसे भाई अपणे हाड़ में लागेंगे, मन्नै दीखै सै। हाड़ में किस तरह लाग जाएंगे बाबू? घर की घर में चोरी हो रही है, न्यू थोड़ी ना कोई बाहर नै आ गया और वो उठा ले गया पीसां नै। तो कोनी बेरा भाई, कड़ै गए कड़ै कोनी। तो मुकेश जी, एक बात बताऊं के? थारा घर आळा तो किते नाम ए कोनी है, तो रिश्तेदारां में धरया गया। और मौसी, वो बैग तो चेक कर लिया, या थैली और चेक कर ले, क्यों मेरी बेबे ने ल्या के दी है। ना रे भाई, न्यू के कती नास जा रहा है रे, या पन्नी तो मन्ने दी है, इसने भी के चेक करेगी या? तो रुपये भी तेरे तै दे राखे थे भाभी, वे कड़ै गए, वे बता ना। भाई रे, तू जा, किमे बात कोन्या, कोन्या चेक करा। ले मौसी। और के? तो बाबू, फिर रुपये सही कित गए? भाई, बेरा कोनी कड़ै गए भाई। ले, इसने और चेक करवा दे एक बार। कसूती गई बीती लुगाई है भाई तू तो। नास जा रहा है जमा ए। जब मैं कहन लग रही हूँ पन्नी मन्ने दी है, तो मैं खुद के घर में तै चोरी करके नै रुपये अपने पीहर पहुंचाऊंगी। जै थमने नहीं काढ़े सै, तो फिर इतनी गरम क्यां तै हो रही सै? फिर देख लेण दे मन्ने। के बात है? कोन्या पाए? और भी कसर रह रही है के बेइज्जती करण की? कर लियो, इबे तो आड़े है। अरे बेइज्जती के बेबे, बेइज्जती तो होए ली। ले मौसी, और भी झाड़ा ले लियो। अरे के करे, रहण दे। शर्म कोनी आंती, लतड़े अलग तरवा लिए तुमने मेरे भाई के, हैं? कोई न्यू भी करे अगर घर में आए और मेहमान गेल्यां? तो बेबे, देखण में के हो था? इब मन्ने भी न्यू बता दो, थारी तलाशी क्यूकर ल्यूं मैं? ठीक सै बेबे, ले जाओ तम तलाशी, आप इतनी ढूंढ में फेर बणा कोनी कदे। ना भाई, पड़न जोगा रहा ए कोन्या, हैं? ये तो रिश्तेदार हैं, न्यू लत्ते तरवावैं सैं। नाश करके नै धर दिया, इसी भी सासू होया करें, हैं? ये तो फिर के हो गया था? क्या हो गया? पीसे लिकड़ रहे थे घर। थारे कमरे में बड़ूं मैं, खोलूं ट्रंक जा जाके नै। देख ले बेबे। कोई बात कोनी, आज आ लेण दे उसने। दूध का दूध और पानी का पानी मैं करूंगी, तू तो बोले मत ना। क्यां तै ना बोलां, मेरे रुपये तो लेके दो। अच्छा, तेरे रुपये की पड़ रही है, मेरे भाई की जात तार ली तुमने घर आए ओड़ की। तो फिर रुपये कड़ै गए, वो बताओ ना भाई माँ। जुआ खेला है, सट्टा खेला है, रुपये देंदे हारो रोना है। असल बात तो या है भाभी, रुपये थारे तै दिए थे। तो दिए थे तो पता नहीं लग रही, इसके मैं धरे थे, इसके मैं धरे थे, सारा कुणबा रवाड़ है, सारे गू खाए जाओ अलग मारी में बड़ बड़ के। तेरे धोरै धरया था, तन्ने ऊपर नीचे करे हैं किते न किते। तू कहन लग रहा है, मैं कपड़े लेके गया था उस अलमारी में। आगे तै पीसे ना ले सेठ के, ठीक सै? न्यू दे, मेरे बस की बात तो ये तो देने पड़ेंगे बाबू। शाणपत खेले, शाणपत। तन्ने न्यू बेरा था मेरा भाई आ रहा है, रुपये काढ ले गया आप, नाम टिकवा दिया मेरे भाई का। अक यो आ रहा है। अरे मैं उन पीसां लेके कड़ै जाऊंगा, न्यू बता, इसे घर में तो रहना है मन्ने। तू तो बड़ बड़ के कढवाणा चाहवै है, ठीक सै? किस पे कढवाऊंगा? म्हारे पे। तू न्यू सोचे मेरे भाई का सर ला दियो, मेरा भाई किते तै किते ल्या के देगा। जा बाबू। हाँ, आ लेण दे, आज मैं बताऊंगी तन्ने। बूढ़ी शक्ल के तू। कड़ी कड़ी ना बोल दे, बाहर आवाज जा। एक तो सै ना ढंग तै बोल ले। हाँ। अच्छा, बाहर आवाज का इतना खतरा तुमने, और जो मेरा भाई बिना लत्ते घर तै बाहर गया है, वो किसे ने कोन दिखा है? ए, भीतर में काला था, इसका देख लिया। कोई ना, काला पीला तो मैं करवाऊंगी, आज आ लेण दे एक बै। बस, देख क्यूकर। मैं कहूँ बेइज्जती तो है ली, एक काम कर, ए भाई, इसकी अलमारी और चेक कर ले जाके ने। ले भाई। इससे ऊपर नीचे करे पाऊँ। किसे साले ने हाथ ला दिया ना, हाथां ने काट लूंगी। बता दी है। मैं देख्या। हाँ, आया अलग मारे यार, चाल के ने। हाँ, तो बता ने फिर तेरे पे। बता ने, बता ने। तो इसमें साले पीले का क्या मतलब है? क्यों? का कर लियो चेक। के बात, कह दूँ? हाँ, तो अरे ठीक फिर है। क्यों झगड़ा करे सै? रख लेने दे बाबू, 50,000 तै सार लेगी या। सार लेगी। हाँ, तब मैंने भर दिया मेरा बाबा। और जोड़ तो मैंने कर दी मैं। ए, उन तै सर जाएगा के? अमर हो जाएगी क्या उन तै? मैं न्यू कहूँ ना, दिमाग खराब करो। तू ठीक सै? कर ले काम। कुणबा घाणी करवा लोगे? कर ले काम। अच्छी नहीं रहेगी। कुणबा घाणी करे 50,000 खातर, और किमे कोन करे तू। मन्ने के रुपये देखे हैं? देखिए ना। ये कहानी हो रही है। कौन सा है, कौन है? दिमाग ले मेरे, बहू सै, बहू सै, दे दूँ मैं। मन्ने बेरा था या, इसका भीतर में इतना काला जाग रहा है। पापण है। ताली तूली तू राख लिया कर, न्यू ही खुली छोड़ दे अलमारी, कोई बात हुई? अरे बुड्ढा हो रहा दिमाग है, जिब देई थी ताली, मैं धर लेगी ठिकाणे, मन्ने के बेरा ये पतवाड़े पत्थेगी। इब आगला तो पैसे देने पड़ेंगे, आगला मानना सै, पैसे लेगा, खामखा लग गया हड में। मन्ने ना सुनावे, लेवेगा तो दे दियो फेर। तन्ने तो कह दी कित तै होंगे, मन्ने ना सुनावे, किसने सुनाऊं फेर? मैं न्यू कहूँ सूं, एक तो ढंग तै बोल ले। यो छो पीसा तेरे पे उतर जाएगा, ठीक सै? हाँ, तू ही तो काम की कोन्या। एक जोटा हो गया, ये फोन ठांदा भी कोनी, फिर अनकड़ मर रहा है। हेलो। करड़ा काम कर दिया यार, क्या दिक्कत है? कड़े इसी तीसी करवाऊं, नू बता दे मेरे ती। फालतू बकवास ना कर, मैं किते बैठा हूँ, आऊँ हूँ। मैं न्यू कहूँ, 10 मिनट तै पहले घर ना आ ले, ना तो फांसी खा के मरूंगी, ले। अरे यार, के रासा हो गया आज झुंड में? रासा, घर आए पाछे बताऊंगी तन्ने के रासा हो रहा है। माणस मरण का रासा हो रहा है घर में। भाई रे, तो हम तो बिघन मचा दिया। आऊँ हूँ मैं। हाँ, तावळा जा। मैं बताऊंगी बुढंगड़ नै आज। मेरे भाई की ज्यूकर जात तार कर भेजा है ना आज, याद रहोगा पूरी जिंदगी मेरा। कोई न्यू भी करे घर आए होड़ माणस के लिए। एक तलाक ही इकट्ठा रहना है कोनी मन्ने इनके धोरै। एक बार बस यो आ जा, फैसला होए जागा आज। न्यारी होंगी, न्यारी होंगी का टप्पा ठा रख्या सै। और तो इसने भाई कोई मुद्दा पावे कोन था। ये रुपये ऊपर नीचे करके ना, यो टॉपिक पा गया इसने इब। न्यारा होणा था, नू हो जांदी भाई माँ। ये पीसे आले ऊपर नीचे करण की के जरूरत थी बता? इब खामखा के बाबू मन्ने भरने पड़ेंगे। जो भी तनख्वाह होगी, सीधी अगला के जाके पहुंचानी पड़ेगी। भाई, पैसे तो उसने, वो प्रदीप धर के भूल गया होगा, मन्ने इसा ढंग लगा, इसा ही इसा दिमाग सै। और इसने भी वो छोरे के लत्ते तुरवा लिए, इसा काम ना करया कर, या बात सारी रिश्तेदारियां में हो जाएगी, ल्यानो बेइज्जती होगी। तो कह देगा तो कह देगा इब। जांदा का और के करूं मैं? अपना तो पेटा भरूं क्यूकर? भर गया इतने, इतने पेटा। पीसे के कोई रुक्खां के पत्ते सैं के झाड़ के दे देंगे। बकवास करो। ये छोरा कितना देगा? बाबू, घर आवेड़ा माणस की न्यू जात नहीं तारया करै हैं, अर थमने तो कति भुंडली करी है। इब मन्ने इस घर में कोनी रहना, मैं तो न्यारा रहूंगा, न्यारा कर दे मन्ने। ये बात तू कोन बोलता भाई प्रदीप, वा पीछे खड़ी वा बोलण लाग रही है। अरे 50,000। तमीज तै बोल ले, वा किने कह तू? देख ले तू। फिर वा किने कह है? न्यारा होण के तो भाई बाबू इनका सही जी में, इन्हें कर दे न्यारे, बिठा दे। देख ले पाछे थप्पड़ मारण लाग रही है, मैं उल्टा ठाऊंगा फिर। अच्छा? इसा काम ना करया कर भाई, उल्टा मारेगा। के अच्छा? मेरी बात सुन ले, इब तेरा साला आ रहा हो और मैं उसके नू लतड़े कढवावां और उसका झोला चेक करां, के इज्जत बचेगी उसका? और तू ओट लेगा किस बात नै, तू अपने दिल पर ले जा। मैं कहूँ भाई, 52,000 रुपये की बात थी, और चेक कर लिए तो किमी बात कोनी, घर परिवार में हो जाया करे। वो चोर है। तो वो शक था भाई, दूर हो गया। अरे तो एक बात बता, बाहर का थोड़ी था, घर का है। फिर कौन से रुपये पा गए? शक वाली कौन सी बात है? इब नू बता दे, इसकी तलाशी कौन लेगा? हाँ। 52,000 का भेद कौन देगा? बाबू, तू ले रहा फिर? ले लो, मेरी तलाशी ले लो, मैं नाटूं। मनमाना यो अपने ससुराड़ पहुंचाया है, ओ काले मुंह वाला। फिर तू इतनी कूदण क्यां तै लाग रही सै? क्यां तै जोर पड़ रहा है तेरे? मैं ना कूदूंगी तो कौन कूदेगा? मेरे भाई के लतड़े तुरवाए तन्ने, मैं कूदूं भी ना। तन्ने खुद नै कहनी चाहिए थी, अक माँ थारा फर्ज समझां, थम पूरा कर ल्यो। क्यां का फर्ज है? के बात भाई? लतड़े तुरवाण का? माँ, अरे भाई। इसके गेल घणा ना लड़ो, इसने न्यारा होना बाबू सिखा रख्या, पूरी तरियां भर रख्या है यो। घणा फालतू ना बोला, एक मारूंगा तेरा। अरे रुक जा। लग जाके कदे घणा खाना बनता हो नहीं। नहीं, अरे हम के चाहो बाबू, घर में, एक घर में रह के हम लड़ाई करां, एक दूसरा नै मारां, यो चाहो के? भाई, करड़े काम हो गए भाई, घर में एक दूसरे को सुणता है कोन्या, पीसा का तो घाम सा काढ दिया, इब होणा न्यारे हो जाओ, आपस में ना मरो। मन्ने काढ दिया। तो किसने काढ दिया? पाए तो कोनी पीसे। ठीक सै, लेके अपने बन कड़ गए पीसे। खानदानी चोर हुए। बता। एलिगेशन लगा दिया तुमने, के मतलब आयो? जी करे जिद वा गुद्दी पकड़ ले, जी करे यो थप्पड़ समा दे, के बात भाई, वो बिना डरता का और इसका जी करे जिद बाहर तै आवेड़ा मेहमान के लतड़े तुरवा, चेकिंग करा, इसकी चेकिंग रे। इसका प्रूफ के है? उरे 52,000 रुपये दे रहे थे उनका, और एक और ठा के ले गए, इसके हाथे कोन लगे। करवा लो चेकिंग, करवा लो तुम। किसे बाबा बुब्बा नै बोल ल्यो, सेवड़ा नै बोल ल्यो। अरे इतने और खा जाएगा वो इतने, और भाई तन्ने ढोबरे टेकणे ना, न्यारे बर्तन टेक ले, रोजे न्यारा। ठीक सै तो बाबू। बंधी बुहारी तो बंधी ए बुहारी होया करे, our new पैसा बाबत कौन न्यारे होया करे? अरे तो मन्ने तो सारे ढाल तो समझा के देख ली थी, किसे के समझ में तो आओ बात। मैं न्यू कहूँ घर की घर में रुपये गायब हो गए और कोई देण का नाम लेंदा ना, किसे ने ठाए ना, इब न्यू बता फिर पीसे गए कड़े? फिर तन्ने जरूरी थी के इतनी बड़ी बात बढ़ानी? अरे मन्ने थोड़ी ना बात बढ़ाई है, बात तो खुद बढ़ाण लाग रहे थे। कह देंदा कमा लेंगे और हो जाएंगे पैसे ते, पैसे के माणसां ते प्यारे हो गए। इसा काम कर दिया कती। तो प्रदीप ने भी तो सोचनी चाहिए थी ना, वो तो जमा एक तरफ अपनी बहू कानी बोलण लाग रहा था, उसने न्यू कोन देख्या कि भाई भी है, यो भी भाई फंसी में आई बोल रहा है, पर किसे ने किसे ते लेना देना है कोन्या। कोई बात ना, सबका दिमाग एक सा ना होया करे। तू ये सोच लेता खुद, कह देता कोनी न्यारा होना हमने। अरे सोच राखी है, ठीक सै, न्यारे बैठ गए ना, बैठे रहने दे मंजू। एक बात बता, इतनी मेर लेण ना यार, अच्छी बात थोड़ी ना है, सारे पैसे उसे के हाथ में दिए थे। अरे एक मिनट में नाटगी, ऊपरां हाथ खड़े कर दिए, आपां नै है कोन्या, अरे ना आपां नै लिए, ना आपां नै बेरा। कौन बता बढ़ के किमे ना आया करें। हाँ, आगे भाई। नमस्ते माँ। नमस्ते बेटा। यहाँ तो घाम लाग रही है माँ, पाछे कर लिए। अरे टंकी धोई थी। बस बेटा, बस ए, बस ए। और तेरी माँ ठीक सै ना? हाँ, ठीक थे माँ, और तो सारे। अच्छा। हाय माँ, तू तो बड़ी थी घर की, तन्ने समझाने चाहिए थे। न्यारे पाड़ के गेर दिए मैं। हमने पाड़ के गेर दी बेबे न्यारी। उसे का ब्याह बरगा छन चढ़ रहा था, हाय न्यारी होंगी, हाय न्यारी लूट लेगी लंक। अरे हो जाण दे, फिर हो गए तो। बता किराया पड़े सै, रिफड़ के नवा सै न्यारा। फिर महीना आला दिन किराया घोड़ा आला ने भी कोन जाण दे, जिद्दे आ ले सै, कितना देंगे? तो माँ के पैसे की बात और के पैसा पर न्यारा होना, थम तो कह सको थे बाबू, कम तै कम है। एक दूसरे ने बेटी पाड़ पाड़ के खां थे, उछालां थे, बोलां थे, के करां? इतनी सुणां। या करड़ाई होया करे। छोड़ के ना, और अपना काम धंधा कर ले, उसने ठीक सै, अपना ओड़े तै हो गया न्यारा, जाके बैठ गया, बैठा रहने दे उसने। राहुल धोरै जाके आऊं मैं। जाए भाई। जाया भाई। बेबे, किमे होया करे ना, वो अच्छे के लिए होया करे। और ठीक सै, मैं तो न्यू कहूं इतना में टेकी रह गया। ए बेटी, तू तेरा कर ले, वो अपना कर लेगी और, ठीक सै? बेरा ना बाबू, मन्ने तो अच्छा काम लग गया ना यो। मैं चाय बना के ले आऊं बेटी। क्यां तै इतना पछतावा कर रही है उनका न्यारा होने का? एक दिन ना एक दिन तो न्यारे होने ही थे। सिर में किसकी पार पड़ी सै स्याणा? सारे जणे एक सोच के कोन्या होंदे, या तो अपना मानना सै, वो तो कोन मानदी इस बात ने। कोई बात कोनी, न्यू कहा करे, सुथरी ढाल रह ल्यो, चाहे दो डंग पर रह ल्यो, ये रोज की गोदे गाणी तै के बेरा एक दिन के हो जाएगा। रह जाएंगे, ठीक सै। और न्यू कर, बहू आई सै, मैं चा बना के द्यूं सूं और पानी द्यूं सूं। के ल्याऊं फिर मैं? चीनी चानी लेणी है? किमे ना लेणी, एक बिस्कुट आप उड़ा लिया। जा, तावला लेके आइए रे, आज की तारीख में आ जाइए। रीना। मंजू, आ गई तू? मैं तो आ गई, पर इतना बड़ा फैसला ले लिया तन्ने एकली एकली ने, कम से कम एक बार मेरे ते तो बात कर लेती। के बात करूँ मैं बेबे तेरे ते? तन्ने न्यू बेरा लग गया अक यो फैसला इतना बड़ा मन्ने लिया है तो लिया क्यों है? किमे कोना बेबे, या ढाई घणी के होणी होया करे। और जौन सी अपने परिवार के ऊपर चढ़ गई, कट्ठे रहा करदे, अच्छे हांसे खेला करदे, काम करया करते। किमे कोना रीना, या ढाई घड़ी के होणी होया करे। और जब मन्ने न्यू बेरा होता ना, मेरे जाते इतना बड़ा काम होगा इस घर में, तो मैं कदे भी कोनी जाऊँ। और बात बड्डी कोना थी बेबे, पर वो सासू रांड ने या बात बड्डी बना दी ना, ते के पीसे अर के पीसे की बात। तो के बात होगी? क्यों काली माने है? वे तो माँ बाप है ना अपने। तू भी किसी बात करन लाग रही है, बता मन्ने न्यू कह क्यों काली माने है? तेरा भाई आड़ै आ रहा हो, हैं, उसके लत्ते तरवा लेवां, उसकी जात तार लेवां, तन्ने बुरा लगेगा कि नहीं लगेगा? मानू हूँ। फिर? गलती हो रही है। ए मेरा भाई न्यू टी शर्ट ने कंधे पे गेर कर सारी गाल में के गया, के जाकर तूने मेरे घर क्यां ती बताई होगी? फिर दूसरा थोड़ी ना था, अपना ही था वो तै। इस घर में तो मेहमान ए था, हैं? इनने तो ना राखी वो मेहमान आली, मन्ने तो दुख आवेगा। हाँ बेबे, गलत तो होया ही है, और तेरे देवर के भी इस बात का एहसास है। इब सारे राह न्यू करता आया है, अशोक गेल्या बहुत गलत करया है हमने, इसा नहीं करना चाहिए था घर आए रिश्तेदार गेल्या। रहण दे मंजू, इब तारै तू सफाई, उस टाइम पाछे रुक्के मार मार के दंगाला था वो भी। सफाई ना तारदी मैं, और ना अपने आदमी की मेर लेंदी। मैं ना कहंदी कि वो ही ठीक सै और उन्ने ठीक करया है। बेबे, उसके भी भड़क थी जब उसने पैसे देने थे किसे के, और गरम दिमाग में कही भी जा। तो एक बात बता, सीधम सीध मेरे भाई के ऊपर आंगली टेकी उनने, हैं? घर में कोई और चोर आके भी रुपये ठा के ले जा सके है, हैं? वा चीज तो ना देखी, वा चीज तो ना सोची उनने। तो फिर इब बाहर तो अपने घर में कोई इंसान ना होगा, इब घरां पैसा धेली देख लिए। बाहर तो इंसान नहीं था वो, मेरे घर तै मेरा भाई आ रहा था, मेरा सगा भाई। ठीक सै, उस चीज की मान मर्यादा का भी लिहाज ना रखा उनने। अक थारा यो रिश्तेदार सै, के सोचेगा, के आगे बात चलेंगी। तो फिर दिमाग में चली गई होंगी सौ ढाल की बात। अर न्यू बता, लड़ाई में तो होया ही करे, गाल दुपड़ी बक दिया करे। या बात तू जब कहवे जब तेरे भाई की गेल्या या कहानी ना बन रही। ठीक है, कहानी, हाँ, मेरे भाई गेल्या बन रही है। मेरा भाई के न्यारा? न्यारे, न्यारे, बेबे, जब न्यारे, न्यारे बारणे हो गई आज, ठीक सै। चल रीना, कोई बात ना, होगी सो होगी, पर इब किराए के ढूंढना छोड़ दे, चल अपने घरां। माँ बाबू का बहुत अफसोस हो रहा है इस बात का कि थम न्यू न्यारे आके बैठ गए। मैं तो मरे भी ना जाऊं, मैं उस दिन ने नहीं भूल सकती। उस सासू रांड ने ना मेरे भाई की जात तार ली। और तन्ने मेरे ते मिलना है ना, आड़ै आ जाया कर और मिल जाया कर, पर मेरे ते उड़ै जाण की ना कह दिए। कित जा रही थी ये? रीना ते मिल के आई हूँ माँ। क्यों बेबे, के रह गया रीना ते मिलण ने? क्यां तै माँ, दुश्मन कोनी वा, जिठानी सै मेरी। अर तन्ने तो बेरा है कितना लाड था म्हारा। मन्ने तो सदा ही अपनी बड्डी बाहण माननी सै। इब एक बाहण अपनी बाहण ते भी ना मिल सकती के? अच्छा, फिर उसने फर्ज निभा दिए बड्डी भाण का नाम की, हैं? तेरा इतना काग पाट गया तो उसने मिलण चाल पड़ी। माँ, ये सारे फैसले छो छो में हो रहे हैं। इब रीना कति अफसोस मान रही थी। अच्छा, इतना ए जै अफसोस मानै ना वा, तो न्यारे भांडे कोन टेकै बेबे। अर तन्नै कोनी बेरा, किस तरह घुरखी घाल घाल बोलै थी वा। कदे तो मुकेश की गलपट्टी कान चालै थी, कदे प्रदीप मारण भाजै था। पहले तो कदे कोन्या होया इस घर में इसा काम, इसी के बिजली पड़ गई एकदम तै। अर माँ, बहुत घणा हेज सै उसका तेरे में। अर माँ, वा तो न्यू कहवै थी कि माँ ने मैं कति तोड़ के बगा दी। न्यू बता, माँ की कौन सी भुंडी करी थी मैंने? आज भी माँ मेरा बहुत याद आवे है, उस घर तै घणी याद जुड़ रही है। अर माँ, मेरी मान के उन्नै लिया ना तू उल्टे। क्यां तै लियाऊँ उन्नै उरे? मैं तो काटी होड़ी भी ना जाऊँ, ठीक सै? माँ, इतना छो अच्छा ना होया करदा। अपने सै वे, जब बुहारी में तै एक सीक लिकड़ जा ना, तो वो काम ना आया करे। तो हमने ना न्यारे करे, ठीक सै? उनका ही उफान चढ़ रहा था न्यारे होण का, और वो उतर जाएगा कोई दिन में। पछताण लाग रही है ना। पछताई जागी फेर, जै इस तै पछतावे है ना, तो वो ये काम कोनी करके जावे रे वा। ठीक सै, तन्ने के बेरा बावली, जब तू भी उरे होंदी ना, तेरे मुंह तै भी याए लिकड़े, अक ठीक कट्टी रांद। मैं तो ये काम होणे कोन्या दूं थी कदे भी। बता, या लोरी लांदी हांडै सै इब उनका गेला। देखी या बहू आली। सुना के, सर में एक दो धोला बाल हो रहा, पाड़ देना है। ये जितने पाड़े जाओगे ना, उतने ज्यादा हो जाओगे। उम्र के हिसाब तो वो है यो, पड़े रहने दे सुसरिया ने। उम्र ना, मैं 60 साल की होगी, बोली बात करने लग रहा। ना, 15 साल और 4 महीने की हुई है। सारे टेढ़ा ना बतलाया कर, ठीक सै? टेढ़े काम करना रे, छोटे छोटे बाल काई धोले बाल हो रहे, बता कितने पाड़ा खोपरा में तै। हाँ तो फिर हो गए तो वे के बूढ़े हो गए, तू उम्र की बात करने लग रहा। तू इन बातां तो छोड़, मेरी एक बात सुन और सुथरी ही सलाह दिए। मंजू फेटी है मन्नै दो तीन बार, और नू कहवै है अक माँ गलती मानै है। इब के करूँ मैं, तेरी माँ गलती मानै है तो? इसमें राय के देणी है? माँ सै बड्डी है, उसने गलती मान ली तो माफी साफी होगी, और के करना है? और बाकी मन्नै तो मुकेश भी मिलता जुलता रह है, वो भी बोल के जा है। मुकेश आली तो ठीक सै, तेरे तो बोलता चालता रहवै है, पर तेरी माँ आली की मैं समझ में नहीं आ रही। पानी लेण ती जा रही थी आज मैं, उड़ै तेरी माँ भी आ रही थी, मेरे तो बोली भी कोन्या वा। फिर तू बोल लेंदी, छोटा बाप की हो जा रहा। क्यों? गलती तेरी माँ मानै है तो आगे तै भी उसने बोलना चाहिए था। और एक बात बताऊं, गलती मेरे ते नहीं, मेरे भाई ते मांगनी चाहिए। बेइज्जती तो मेरे भाई की कर रखी। करड़ा काम कर दिया वे लुगाई तन्ने तो, है। मेरी माँ ने गलती के मान ली, ये तू सबके पाँव पकड़वाओगी इस पे? सबके पाँव पकड़वाने वाली कौन सी बात है? बिना लत्ता का घर तै काढ़ा था मेरा भाई। हाँ, ठीक सै। यार एक बात बता, देख कई बार परिवार में ऐसे हालात बन जाया करे हैं कि कोई चीज खू जाए और उसका भारी नुकसान होंदा हो तो आदमी का गुस्सा चढ़ जाया करे है और गुस्सा गुस्सा में कई शब्द लिकड़ जाया करे हैं। तो न्यू कहानी अशोक की गेल्यां होगी। अरे माँ ने माफी मांगी है तो सब क्या है और मट्टी गेरो। तो फिर के करना चाहिए? किराए का मकान छोड़ के अपने घरां चालां। अपना घरां, यो भी अपना है, वो भी अपना ही है। गाम में तो रवां ए हाँ। गाम में तो रवां, फिर किराया तो खामखां का देना पड़ रहा है ढूंढ का। देख ले यार, कुकर करेगी तू, मन्ने तो बेरा कोनी। चाहे वो 1000 रुपये लेता हो, पर आय माँ, इतनी मरोड़ा अच्छी ना होंदी। कल मैंने कह बे कही नलके पे, बोल पड़ री माँ, बोल पड़े। तू एक बे भी ना बोली रीना तै। मैं क्यों बोलूं बेबे? बड्डी मैं सूं के वा सै, उसने बोलना चाहिए। चल तो माँ। वा तो छोटी सै मेरे तै। कोई बात कोन्या, इब वे घर ना आवेंगे ना, तो राजी राजी बोल पड़िए माँ। हो जाया करे गलती, तो इसका मतलब नू थोड़ी ना बार बार उस आदमी ने एक एक बात के ताने दिए जाओ, कहे जाओ, बार बार शर्मिंदा करे जाओ। और माँ बेचारी ने कई बे कह लिए मेरे तै, अक मन्ने नहीं जाना चाहिए था अपने बड़े ने छोड़ कर ने, मन्ने खामखा ई भरी भराई थाली का ठोकर मारी। और माँ कुछ ना कहिए तू, साची कहूँ। ए, ना तो मन्ने न्यारी होण की कही, और ना मैं घर ना आऊंगी जिन्ने कहूँ, अक थामी क्यों आगे। राजी राजी बोल पड़िए माँ, उसका बतेरा एहसास हो रहा पहले ही। हाँ तो ठीक सही, पैरां में क्यूकर झुकूं, आ जाएंगे। पैरां में झुकण की ना कहंदी मैं। तो? मैं बस न्यू कहूँ, घर की बड़ी बहू है तो सुथरी ढाल बोल पड़िए। हाँ तो वा बड्डी सै ना, तो मैं भी बड्डी घर की सासू सूं। हाँ तो वा भी सुथरी ढाल बोलेगी। हाँ तो बस, तो फिर वा सुथरी ढाल बोलेगी तो मेरे के सींग जा मेरे बेबे, मैं पहली बोलूंगी। रुक्का मार लो ना। दुहाई में रुक्का मारेंगे, अच्छे लगेंगे। ले आ गई, माँ आई है। राम राम माँ। राम राम बेबे। ठीक सै? हाँ, ठीक सै बेटा। राम राम बाबू। राम राम बेटी, जीवंदी रह। चलो भीतर चलो। प्रदीप से भाई। बैग दे दे मैं। बहुत बढ़िया करया काम बेटा, एक घर में रहवांगे सारे, सीर बरगी होळगी होड़ ना होंदी। और ठीक सै बाबू, उरै किराया ना पड़्या था मेरे खामखा में। क्या था भाई, अपना घर है यार, घर ना हो जिब रहा कर किराया पे। तो बाबू, कई बार समय इसे हालात पैदा कर दिया करे कि एक ठिकाणा छोड़ना मजबूर हो जा माणस। तो जा हमारी चले गए थे, कोई बात कोनी, अपना इसे घर में रहवांगे, इकट्ठे रहवांगे। अरे कोई बात ना भाई, पिछली बातां छोड़ो। भाई, गेलड़ी बातां तो भूल जाओ, उसमें माटी गेर दो। या बात मैं कहूँ माँ, पाछली बातां माटी गेरो, अपणा आगे बढ़ांगे। पर माँ, एक बात तो जरूर कहूंगी, बड्डा नै बोलण तै पहले नू जरूर सोच लेणा चाहिए अक वे के बोलण लाग रहे हैं। सोचणी तो बेबे छोट्या नै भी चाहिए। अक बड्डे कोई जिम्मेवारी दें छोट्या नै, तो वा अच्छी तरियां निभावें। फिर उन बातां पै गए, क्या खातर, छोड़ दो इन्नै। छोड़ राखी मन्नै तो, चलो भीतर नै। मन्नै भी छोड़ राखी है माँ, जब भी आड़ै आई हूँ। आजा बेटा प्रदीप। प्रदीप। हाँ भाई। मैं नू कहूँ था, अपनी कंपनी में एक जगह खाली है, तो अशोक तै कर ले बात, वो आ जाएगा, लाग जाएगा, बढ़िया जगह है। नू बता, तन्नै मजा कोनी आंदा के? हैं? यो मसां सी खड़ दुखाना हटके जमाया है, यो परिवार दोबारा तै एक होया है, उसनै फेर बुला लियो भाई, फेर कोई उनको बात पा जाएगी, इब इसनै यो पाणी खिंडा दिया, इब इसनै या चीज ठा ली होगी, वो नू कर दिया होगा, फेर तो हमनै डंडा बजाणा है। तो मैं नू थोड़ी नू कहूँ, उरै आके बसेगा, अप डाउन कर लेगा उड़ै तै। मेरे भाई, तो उसका राह बंद हो रहा है, अगला खुद नू नाट के जा रहा है कि मैं नहीं आऊंगा इस घर में, और आपां उसती बुलावांगे तो आण जाण खुल जाएगा, वो आधी हाण उरै रहोगा, आधी हाण उड़ै जाओगा, फेर काल नै तम चीज धर धर भूलोगे, और धर के भूले पाछै तमनै उसे के ऊपर इल्जाम लगाणा है, पाछै फेर माफी मांगदे फिरोगे। प्रदीप भाई, देख, इसा है, नू तो सही कोनी, आपस में जाणदे कोनी, रिश्तेदारी है अपणी, और वे भी नू सोचदे होंगे कि देख, हमें तो कर दिए बेहूदे, अर दोनों भाई भाई फेर अटके एक हो गए, तो उसका जो पेट में पाप सै ना भाई, वो भी खत्म हो जाएगा। आ जाए, के बात होगी यार, घर भतेरा बड़ा पड़ा है, वो भी रह लेगा। अर जो ये जुए जावे खेलै है ताश तूस, इन पर ध्यान हट जाएगा, राह सर चाल पड़ेगा, उसकी भी जिंदगी बन जाएगी। मैं ज्यां तै कहूँ हूँ, अर नू कोन्या सीधी ऊपर धरी है, थोड़े बहुत पिछड़े जुगाड़ करना पड़ेगा, ऊपर देने पड़ेंगे थोड़े बहुत, जद सेटलमेंट बैठेगी। भाई, पीसे पैसे आला प्रबंध तो कर लेंगे, बाकी देख लिए भाई, सारे सलाह मिला लिए, कदे एकला चौधरी बन जे तू। एकला चौधरी बनने की बात कोन्या प्रदीप भाई, मैं नू कहूँ देख, भाभी नै भी थोड़ा नू लगा, हाँ भाई, म्हारे बारे में भी सोचे हैं, समझ गया। अर भाई, परिवार जितना इकट्ठा होके रहे, एकता दिखे, उतना ही बढ़िया है यार। आधा गाम नै बेरा पाट रहा था कि भाई इनके बीच में यही दखल अंदाजी आ रही थी। निन्नै तन्नै किमे कही, निन्नै म्हारे तै किमे कही गई, सारा गाम वो हो रही थी। ये गाम वाले का हो गया ना मुंह बंद, जद उल्टे इकट्ठे हो गए तो। फिर मुंह बंद तो होएगा भाई, परिवार एक होए पाछै। ठीक सै, तो कोई बात कोनी है, अशोक नै बुला लूंगा मैं, और पीसां का प्रबंध भी करांगे भाई। ठीक सै, किमे मैं कर दूंगा, किमे तू कर लिए। कर दे फोन उसका, तो आ जाएगा। ठीक सै, करूँ हूँ भाई। देख भाई, जी ला के काम करिए इब। ध्याड़े भरे हैं तेरे जीजा नै, ठीक सै। Our new है, नू कहो था, लागदे के साथ 40 एक हजार रुपये तो तनखा सै, हैं? नू है सुथरा गुजारा हो जाएगा, अर फेर तू ब्याह भी जागा। सही है भाई, 40,000 रुपये तनख्वाह तो, ये तो डट के ही काम करूँगा, मन्नै क्या थर बाजणा है। हाँ। मन लगा के करेगा तो भाई जिंदगी बढ़िया बन जाएगी तेरी। देख, चार आदमी पूछेंगे ना, कौन बूझेगा, नू ही ढाल के कामां में सट्टे पट्टे में हांडेगा तो। न्यू हांडी जाइए बेटा, गलियां में डक्के भिड़ांदा, कोई वैल्यू कोनी सै। ठीक है मौसी। तो माँ, इब तो वो भी छोड़ रहा है, हैं? पर नू है काम धंधा तो लेकिन मैं करता ही कोन्या, यो काम मिल जाएगा, बढ़िया काम चल जाएगा, सुथरा गुजारा हो जाएगा। दारू पीणिया 6 महीने दारू छोड़ दे ना, अर बोतल में लस्सी घाल के चाल पड़े, कोई न्यू ना कहे कि साला लस्सी ले जा सै, न्यू कहेंगे दारू की बोतल ठाई जा सै। भाई, तेरी मौसी ठीक कहण लाग रही है, जब ती ढंग सर की लाइन नहीं पकड़ेगा ना, हाँ। इतने बेशक तो ये आली लाइन छोड़ दिए, लोग नू कहेंगे, इब्बी भी यो काम करता होगा, इब्बी भी गलत लाइन पर चल रहा होगा, सट्टे, जवारी, बेरा ना भाई, के के ढाल के आलम लाग जा है। और फिर एकला आदमी की जिंदगी कटे सै, ब्याह जागा, बालक हो जाएंगे। हाँ भाई। ना मौसा, इब तो 2.5-3 महीने हो गए, मेरी माँ ने इसे इसे मारे थे, जिस पास मेरा तो जी कोनी करता सट्टे सट्टे ना जुआ जुआ। हाँ, तो ये माँ भी दुखी हो रही है, बुढ़ापा आण लाग रहा है, उसकी भी सेवा पाणी करण खातर कोई घर में बहू चाहिए, हैं? और आज के टाइम में बहू जब आवे हैं, जब छोरा कामयाब हो, ढंग सरा काम धंधा करता हो, पट दे ही नू बताण के हो जाएंगे। अक जी या नौकरी लाग रहा है, 40,000 रुपये महीने के कमावे है। अरे ईब के बतावे, ईब न्यू बतावे, अक चेयरां में बैठ के सट्टे लगावै सै। हमने तो बताने की जरूरत कोनी माँ, दूसरे नू बता देंगे अक ये बैल सै। और पीसे कोच में होया बचत, बस सारी दुनिया ए पूछ्या करे, खूब इज्जत होगी भाई। ठीक सै, काल जाण की कहवै था तन्नै लेके नै, आज आराम कर अर काल तड़के उठ के नै अर तेरे जीजा गेल्या अर मुकेश गेल्या हो लिए। ठीक सै, फिर मैं आज चल्या जां ए। के तड़के जाणा सै ड्यूटी पर, आज बुलाया सै तू। अच्छा। काल उड़ै ले जांगे, तन्नै बात करवा देंगे, तेरा ऑफिस दिखा देंगे, काम काज समझवा देंगे। अच्छा, वो काम ऑफिस का है के? और क्यां का सै? इब इतना तो देख मन्नै ज्ञान कोनी, 40,000 रुपये तो ऑफिस में मिलेंगे और दिहाड़ी पर तो कोए दे कोनी। इब ये उड़ै तै आया सै नै, बावली बावली बात क्यां तै करे, दिमाग सटक रहा। तो काम तो करया कोनी कदे नै, के बेरा। अरे भूता से रहा सा, उड़ै किसा काम सै, ना समझ में तो बता देगा मुकेश। पड़ी पड़ी के काम चल रहा है, सारा घर में सन्नाटा छा रहा है। इस अलमारी में देखा ना, किमे खर्चा पाणी पड़्या है पास। मैं सोचूं हूँ, पक्की बीड़ी की ना कसूती ध्यान मारी है। बेरा कोनी इस गाम में मिलेगा कि ना मिलेगा किमे। अरे, खत्म ठोक के रखे हैं। खेल दिया कि माड़ा धरकी। पिछली बार तो घणी इज्जत है रही थी, सारी बार न्यू थोड़ी होया करे है। अरे तो विश्वास हो रहा है। कर दिया भाई ताला बंद। आजा बाहर नै मेरा बीरा, आजा। बोल माँ, के बात है? हैं? पूछूं तन्नै। के था रहे हो? बाहर चल। चल बाहर। नाक कटवा दी भाई तन्नै या तो। क्या हुआ भाई? ओ, बस। ना के था? के बात होगी भाई? नास की जड़ यो है बाबू। नास की जड़? हाँ, तो हमें सच्ची झाड़ा लियो थे इसका, बढ़िया लत्ते कटवाए इसके, यो कच्छा कच्छा में भेजणा था। सारे रुपये इसनै काढे थे मैं, अरे फिर चोरी करण लाग रहा था यो। अशोक, इतना बैठ के समझाया था भाई, वो आदमी सही पजामा, फिर भी इसी हरकत करेगा। रीना, हम नहीं कहंदे बेबे इसनै कुछ। तेरा भाई सै, तन्नै के करणा सै, वो तेरे ऊपर छोड़ दिया हमने तो। अरे अशोक, ये के करण लाग गया तू? छोटी मोटी चोरी है, वो भी घर के घर में है। चोरी करनी तो बैंक लूट, तन्नै बेरा पाटेगा। बेरा कोनी, बस ये ठीक करण लाग रहा हूँ भाई। मन्नै तासां धोरै रुपये चोरे हैं, बेरा कोनी, मेरी नीत तै कोनी लिकड़ जाने बेईमान, अक यो कंजूस बणा रही हो, चोरी चपोरी करणा। ये कंजूसपणा कोनी होंदा, चोरपणा है यो। किसे बड्डे स्याणे नै ना ठीक कही है, गधा ना कुरड़ियां ही रंज्या करे। तू कोनी कहे जोगा, काम धंधा कोनी कर सकता, पूरी जिंदगी चोरी चकोरी करके खाओगा। अरे तेरे खातर मन्नै पूरे परिवार तै दुश्मनी मोल ली, इन तै अच्छी भुंडी होई मैं। मैं किराए पर रही जाके नै, अक मेरे भाई की बेइज्जती करी है, तू तो था ए बेइज्जती के लायक। बेबे, होगी गलती। दिक्कत तो यह है ना भाभी, घर के घर में चोरी करे, कदे माँ मेर ले ले, कदे बाबू मेर ले ले, उरै आके चोरी करी तो तमने मेर ले ली। जिद्दे घर के घर में चोरी करता हांडै है। तू तो देख रे, तेरी बेबे का घर सै, तू आड़े डाका गेर रहा है, हैं? और किते मर ली इसतै अच्छा। और किते मरेगा किस तरह बाबू? और किते मरेगा तो इसने नहीं मारेंगे। पिछली बार के कह के गया था तू? अक इस घर में बड़ूं ए कोनी। मेरी बात सुण आज कान खोल के ना। जै बड़ के ई घर की देहली तन्नै देख भी ली ना, तेरे गट्टे ना मैं काटूंगी। लिकड़ जा। इब लवा दूं ना तो तन्नै पटवारी आड़ै। चल। देखे ना बेशरम किते का। अरे माँ, बाबू, होगी गलती। जब भी मेरी गलती थी, मैं हाथ जोड़ के माफी मांगू हूँ, माफ कर दो। मुकेश, तू भी माफ कर दिए मन्नै। कोई ना भाभी, अपनी तो पहले ही बात खत्म हो ली थी। अर मन्नै तो न्यू सोचे थे इसकी जिंदगी बन जाएगी, अर वो एक काम फेर करण लाग रहे हैं आपां, वो घर तै काढ दिया। न्यू काढे तो काम थोड़ी ना चालेगा भाभी, उसकै अक्कल ना लागे न्यू। ना मुकेश, ठीक गया है वो। उन्नै जद लग करया कराया मिलेगा ना, इतना वो अपनी जिम्मेवारी ना कदे भी ना समझे। जब जिम्मेवारी का बोझ उसके ऊपर पड़ेगा ना, जब आप संभल जाएगा वो और आप कमाण लग जाएगा। ठीक सै भाभी, जिसा तमने ठीक लागे उसा करो। लो, ये रुपये ल्याए थे उस खातर ठा के नै, निरभाग, खुद खातर ल्याए उड़ै रुपयां नै और खुद ए चोरी करण लग गया था। तो राम राम जी आप सब नै। या एक छोटी सी वीडियो बनाई थी, एक छोटी सी शिक्षा देण खातर कि देखो जिस तरिया तै म्हारा परिवार पाट गया था, अलग-अलग हो गया था, लेकिन मंजू नै जाके ना दोबारा फेर हटके ना पूरा परिवार एक साथ जोड़ दिया। तो मैं न्यू कहूँ भाई, हर घर में एक इसी मंजू जैसी बहू होणी चाहिए, जो छोटी मोटी बातां नै मतलब प्यार प्रेम में बदल दे, जो उनकी ईर्षा है उसनै खत्म कर दे। खत्म कर दे। इस तरियां या तो दोबारा घर बस सके है। और जो ये छोटी मोटी चोरी चकारी करने वाली, ये जो गंदी गंदी आदत है ना भाई, इन्हें शुरू तै अगर आपां सपोर्ट करांगे तो ये धीरे धीरे बढ़ती जांगी। तो इन्हें अगर बेरा पाटै है तो उसी टाइम रोक दे और उसका साथ देने की बजाय उसने समझाण की ज़्यादा कोशिश करी जावे। तो वीडियो किसी लगी, इस बारे में प्यारे प्यारे कमेंट कर दियो, वीडियो ने शेयर कर दियो, चैनल ने जरूर सब्सक्राइब कर दियो। इसी के साथ जय हरियाणा। जय हरियाणा।